बाबू। हाँ भाई। आज तो विक्की भाई का फोन आया था, विक्की भाई आने लग रहा है। ठीक सै, आ जाएगा भाई। हाँ, कई दिन में आया भाई तो, और थोड़ा माँ खाण पीण का वो बना लिया भाई खातर चूरमा चारमा। देख, एक साल हो गया पूरा, और आज जाके भाई आने लग रहा है। ठीक सै भाई, 12 महीने हो गए। अर तेरा बाबू भी बाट देखण लाग रहा था। अरे इतने दिन बाहर बाल करें, जी भी ना लागै ना। और माँ, या तो सही है, तेरे भाई भी के करे, कमाना तो पड़े ही है। ठीक सै, उसका रिश्ता भी देखणा सै। हाँ, रिश्ता तो देखणा ही पड़ेगा, गाभरू हो रहा सै। रिश्ता तो आप देखोगे, मैं थोड़ी ए देखूंगी, ये थोड़े कर लियो जिक्र। देखूं तो मैं ए। हाँ। और पसंद तो सारे की सै ना। यह तो सही, बालक तो पसंद करके ल्यावांगे। अर सब तै पहले तो लक्की देख के आओगा बहू ने। मेरी भाभी नहीं है, देख के तो आऊंगा माँ। और के, सही बात है भाई। तो घी इकट्ठा कर रख्या, थोड़ा गूंद गांद घाल दूंगी, नू बेरा ना कई दिन डटेगा। 10-15 दिन तो डटेगा कम तै कम। ठीक है, सब पूछांगे ले। या बात करांगे सारी बात। कई दिन डटेगा? तो तू फोन पर बूझ लेंदा उस तै। मैं तो राजी इतना हो गया था, आने की बात सुन दे, मन्ने तो और बातें ना करी। हाँ, तेरे तो चा चढ़ गया होगा ना, भाई आओगा, तेरी खातर तो घणी सारी चीज ले आओगा, तेरे कपड़े लेके आओगा। चल ठीक सै बेटा, इब आ जाएगा जी, पूछ लेंगे। ठीक सै तो, बाहर तो सै खाणा पीणा सै, छोरा का खाण पीण का ध्यान रखिए। हाँ, सही कहो सो, मैं आप कर दूँ खाण पीण का तो, बस इसका बल बीड़ा बंध जा सै कि थोड़ी जेकर जेकर कर ले, अर इब ब्याह देंगे, यो फिर जाण का तगाजा मचाओगा ना। जिक्र के करना है, मन्ने छोरी देख रखी है। बस तो अगले तै बात कर लिए, अर कढ़वा के मुहूर्त, अर ब्याह ब्यू की फारिग करांगे, अच्छा बहू घर ना आ जाएगी। ठीक है, कर दूंगा मैं जिक्र। यार लक्की का भी ब्याह करना है, लक्की खातर भी देखिए कोई। हाँ, लक्की खातर भी देखांगे ओड्डे के। हाँ, यो भी तो बहू लिया होगा तो मैं तो न्याल हो जाऊंगी। ठीक सै, मैं तो जा सूं। जा आओ, आपने तो सारा दिन ताश खेलण तै मतलब सै, और कोई काम कोनी। अरे लक्की। हाँ माँ। बेटा, रोटी राटी तू भी खा लिया कर टेम पर, सारा दिन बालकां में खेल ली जा, टूक टेम पर खा कोनी। खा ली रोटी, वा खा कर अरे थारे धोरै आके बैठा था। अच्छा, खा ली के? हाँ। दूध पिया था? पिया था। दूध भी पिया कर, घी भी खाया कर। ठीक सै माँ, कितना मोटा तन्ने मैं कर दिया खुआ खुआ के, और फुला दिए मैंने तू। ए बेटा, मन्ने प्यारा बहुत लागे, मेरा छोटा बेटा ना सै, हैं? अर छोटे छोटे बालक तो घणे प्यारे लाग्या करें। अर स्कूल की पढ़ाई पढ़ूई का के हाल सै, तो कॉलेज कॉलेज के कहा करो? कॉलेज में जाऊँ माँ, तू मन्ने स्कूल में राखे राखे है। अरे भाई, मन्ने कहणे कोनी आवे, मैं तो अनपढ़ सूं। अर तू न्यू कह था, मैं ट्यूशन टाशन और लगवाऊंगा। वो तो स्कूल में जाके था जब कहूँ था मैं। अच्छा। कॉलेज में कौन ट्यूशन लगवाओगा? इब तू मन्ने साची साची न्यू बता। हाँ। तू होशियार सै, सारे में फद्दू सै? सारे में होशियार सूं माँ, किसी बात करे थे? अच्छा, वो मांटर मांटर के का कर, वो सै के तू? मॉनिटर हूँ मैं। मॉनिटर? हाँ। डंडे ना मारिए बालकां का, कदे मॉनिटर का चक्कर में बालकां ने पीटण लाग जा। ठीक सै माँ, कोनी मारूँ। तो मैं भी हांड्या थोड़ी देर बाहर ने, फिर मेरा कॉलेज का टाइम भी होगा। बालकां के लिए बादल बुद ना करिए बेटा, उलाहना ना लेइए। ठीक सै माँ। ठीक सै। बुखार चढ़ गया। वाह माँ। मम्मा, हाँ बेटी। के बात होगी इसका? ये इसका बुखार चढ़ गया। कड़े जा रही थी तू, मंदिर में? तो आपने बेरा कोनी इस टाइम में के जाएगा? प्रसाद ले। ले बेटा। इसका भी लगा दे टिक्का। या उठी कोनी थी ना, नुहा के इसने भी ले जाती। शिव सुखी बुढ़ सुहागण, भगवान जोड़ी बनाई रखे थारी, परमात्मा तन्ने खुश रखे, तेरे भाई भतीजे बने रहे बेटी। ले माँ। के बात होगी, किस चिंता में बैठे हो तुम? चाय पी ली? तू बनाओगी जी, पीऊंगी। बना के गई थी मैं तो, दूध गेरना था, मैं कहा माँ उठेगी जब दूध गेर लेगी। ये मन्ने सोची दोनों ही पी लेंगे। अच्छा, नहाणा कोनी के आज तन्ने? हैं? तेरे चाचू आओगे आज? नहाणा कोनी बेटा? के कर दिया इसके? बुखार चढ़ रहा सै। अच्छा। नहाई नहाई करेगा? हाँ, करेगा। करेगा। हाँ माँ, तू बैठी किमे खाण पीण ने बढ़िया बनाती, तैयारी कर ले, के बेरा किस टाइम आ जा, ट्रेन का टाइम हो रहा है। गूंद लिया आई मैं दुकान पर तै जाके, तू मंदिर में गई थी ना। वो तो के जापम से गूंद घाल लग जाते। बेटी, ठंड पड़े सै, हड्डा में जान आवे। और देखे, घी ता के धर दिया। और ईब आंधी एक साथ गूंद के लाडू बना दूंगी, उस खातर चूरमा कर दूंगी थोड़ा सा। चूरमा तो ठीक सै माँ, तमने दाऊं बेरा है, वो नाक चढ़ाओगा गूंद का तो नाम सुनते ही। ना चढ़ाण दे, आपां खा लेंगे इस बहाने। हाँ तो सै माँ, तू ओड़ी उनकी लेवे और आप खावांगे। देख मेरी बात सुन, गूंद होई, अर बेबे ये कांगड़ी होई, और ये इस तरह की चीज जाड्यां में खा ले ना, तो बूढ़ा आदमी और बाळकां का बहाना हो जाए, वो कह्या करे ना, बोले दही देवत्यां नै तो भोग लगाणा हो सै, खाणा तो आदमियां नै सै। चल ठीक सै माँ, उनकी पसंद की सब्जी बना दूंगी मैं भी, खाण पीण का दांव कर देंगे। कितने दिन खातर आवे हैं? बेबे, मन्नै तो नू ना बेरा, वो लक्की नू बोल्या, मैं तो चा-चा में बूझणी भूल गया, कै दिन खातर आवे सै। पर तेरा बाबू न्यू कह था, आंदे एक साथ उसका बळ बीड़ा बांध दूंगा, रिश्ता देख राख्या मन्नै छोरी। हाँ, रिश्ता देख राख्या। ले, अच्छी बात सै या तो। नू है, मन्नै बोलण बतलाण नै देवराणी हो जाएगी घर में। अर बेटी, बोलण बतलाण नै के, वो गाभरू हो रह्या सै, वो तो छोरियां की ढाळ शरमावै सै, खुद तो नू कहंदा ए कोनी, कर द्यो मेरा ब्याह। आ जाण दे, सबतै पहले तो बाजार लेके जाऊंगी उननै, उनकी पसंद अच्छी सै, अपणी सारी शॉपिंग करके ल्याऊंगी। और तेरा बड्डा बेटा नै तो क्याहें का ना बेरा। ए बेटी, वो भोळा भंडारी सै, खेत में जमींदारा कर कर डांगरां बरगा हो रह्या है। के माँ, मैं तो कहूँ कती डांगरां की ढाळ तो रहवैगा खेत में तो, मैं पाछे करम फोड़े मेरे तो तन्नै। ए बेटी, भोळा जरूर सै मेरा बेटा, मन का बहुत अच्छा सै। देख तन्नै क्याहें नै नाटै सै, किम्मे ल्या, किम्मे पहर, किम्मे ओढ़, देख, उसनै तो गिरकाणा कोनी आंदा, तन्नै तो कोनी नाटै। ले, या बात तो ठीक कहो, हिसाब किताब तो कोना राखती। हाँ, ना नू पूछे तन्नै के लेणा सै, के ना, पीसे धेली मांगै उड़ै पीसे दे दे सै, और इसे बटेऊ होणे चाहिए, और के चाहिए? हाँ माँ, ले मैं तन्नै चाय बना दूँ हूँ, अर तम भी नहा धो ल्यो। हाँ बेटा, नहाऊंगी मैं तो, तू न्यू कर, पहले तो मन्नै चाय प्या दे, हैं? अर चाय प्या कै, अर देखे, मेरे लत्ते धो दिए बेबे, दो सूट पड़े सैं उड़ै। अच्छा, चल ठीक है, धो दूंगी मैं। हाँ। ठीक सै। मैंने सोचा थारा बेटा आ जा यार, वो इतने सड़े ओड़े गाबे करके ले आवैगा, काढ दे यार, तो वे भी धो दियो यार। अर इसकी खातर एक निप्पल बणा दे, ये निप्पल पीवेगी। क्यों? लाग रही सै। माँ, क्यों इसनै ओळी आदत गेरो हो? दाऊ मग पकड़ाओ दूध का। ए अर ओड़ बाळक चढ़ चढ़ पी जा। देखिए जुकाम कुकर हो रहा, पूणे आण लाग गए इसका, इतना जुकाम और खांसी और बुखार और बेरा ना कद ठीक होवेगी। माँ, जे इब इतने लाडां में राखोगे ना, तो आगे उसी बण जाएगी, हाथ लगाण देवे कोनी करा करें। लागी। इसनै मैं तो नू कहूँ, तेरे बाबू गेल खेत में जाया कर, पड़ेगी, उठेगी, जब सीखेगी किमें। या बात भी ठीक है, बुखार उतरे पाछै भेज्या करांगे बेबे। माँ, इन्नै तो नू ना बणाओ कती फूल। फूले सै बेबे, मन्नै तो फूले लागै सै। अर तन्नै बेरा कोनी, मोल तो ब्याज प्यारे हो सै। के माँ, थोड़ा ठंडा खांदे इसका जुकाम हो जा सै। हैं? मन्नै तो अरे बोलती है तो ये दादी की गोदी में बड़गी। ये पिस्सी। ले, मैं चाय बना ल्याऊँ दादी पोतियां खातर। लाडू, ये बता, न्यू बता, निप्पल पीनी है? जोर से बोलो। माँ, गुआर की फली बनाओगी क्या जी? हे बेटा, मटर पनीर बना रखा सै सालू नै। अर फेर तन्नै बेरा सै ना, काचरी की सब्जी अर गुआर की फली की स्वाद लाग्या करे सै। विक्की नै बना दूंगी, खा लेगा वो। माँ। हाँ बेटी। मनपसंद चीज तो जब खाओगे, जब उन्नै कोई लेण जाओगा। स्याणा, थारै किमे याद रह सै, कोना रहता। स्याणी, मेरे तो याद रहवै है, मैं खेत में तो आया हूँ, नहा के जांगा। 10:30 हो लिए, 10 बजे उतर लिया तो स्टेशन पे। अरे बेरा मन्नै, नहा के फिर जांगा मैं। थारी बाटें देखी जांगे, तम 3 बजे पूछोगे। अरे आके नहा लिए भाई, उड़ै बैठा रहेगा के छोरा, गर्मी का टेम सै। ले आ ए गया बाट देख कै। पहुंच गया मैं घर में, फिर करूंगा। विक्की, आगे बेटा। आगे देवर। के बात है, मुंह तो सुजा रहे हो। तो? कही थी थारा भाई तै, कोनी गया, मैं के करूं? भाई, मैं थोड़ा खेत में तै लेट आया हूँ। को लेट आया ना देवर, पर बात भी तो फोड़े बैठ के। अरे तो बैठ तो जा बेटा, के? मुंह ना फुलाओ, रुसा दिया होगा। जो तो बेबे, छोटा भी इसा ए था, बात बात पर रुस्या करता रही, बड्डा हो गया तो भी न्यूए रुस्सा। तो माँ, वो मन्नै के नाम उसका बंटी मिल गया, फ्री था वो। अच्छा। स्टेशन पे हांडै था डग डग करता, उसकै गेल आ गया बाइक पे नै फेर। थारा भाई नै जाणो तो हो, काम किमे भेजा अर करके किमे आवे, आड़ै आके बुलाए भी मन्नै, नहाण की बजाय बैठ के बात फोड़न लागे। अरे तेरे बाबू धोरै बैठ गया था दो घड़ी, खेत खेत की बात बतलावां थे, बढ़िया गुआरी लाग रही है, मुंह में हाथ ना ले बेटा। दूध गरम करके ल्याऊं, चाय पी लिया करो। किमे देओगी भाभी, वो पी लूंगा मैं तो। पहले तो ठंडा पानी ल्या देता हूँ। और क्या? और इतना इंतजार क्यों करया भाई? 20 रुपये में टेम्पो आवै है आजकल। बाबू, टेम्पो में क्यांतर पड़ता हूँ था मैं। भाई कमाण लग गया ये। अच्छा। टेम्पो में क्या नाम था? हाँ, ठीक सै। देख ले माई, बेबी सा है यो। और बेटा, जमा ठीक ठाक रहा तेरा सफर है? हाँ, बढ़िया माँ, एकदम। ठीक सै भाई, तेरी वा के सै कंपनी, उसमें किसे के बालक सैं, बढ़िया संगत के सैं के ना? इस बरगे एक दो तो। ये तो किमे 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 बात कर दे। तो उनमें बैठे रहा करे। हाँ, यो तो भाई अड़बादी सै, बेरा ना कद सुधरेगा, और बड़ा हो गया, मेरे उलाहने ल्यावै सै। अरे और तो और पड़ोसियां के भी उलाहने, काम कोई कर जाएगा और उलाहना यो ले उठागा। एक मिनट, हेलो। माँ, इसके तो फोन ए कोनी कटते, के बात सै? अरे भाई, दो घड़ी म्हारे धोरै तो बैठ जा। करड़ा काम हो रहा सै भाई इसका तो। हैं? काम धंधा तो हम आपां बाट देखण लाग रहे सां, छोरा आवैगा, बतळावैगा किमे। अर यो फोनां में बिजी हो रहा सै भाई। ले किसे कंपनी आळ्यां का आ रहा होगा। और माँ, थम भी गैल ना पड़ो, कई दिन में तो भाई आज आया। कड़े गए देवर? बेबे, वो तो फोन आ गया उसका, तो किसका आ रहा है बेरा, कोई कंपनी का आ रहा होगा के तो। तो फिर उरे कर लेते, भीतर क्यां तै बड़ गए छोरियां की ढाळ? बूझ ले भाण तू, तै फिर भी भाभी सै। के बेरा? चलो पाछे पूछांगे, मैं रोटी घाल दूँ पहले। हाँ, घाल दे। तू आज के करे है? मैं ना जो रोज करया करूँ वही, ठाली पणा अपणा। हाँ, ठाली पणा। मेरे गेल खेत में हो ले। क्या खातर? क्या खातर की? पाणी लगाणा है। तो ला ले अपणा, तेरी की टूम बणावांगे। पाणी मैं लाऊंगा। ले लिया, ये गरम दस के तो टोह ही ना पावें। बता भाभी। उड़े फिर, कसिया तो इसने। अरे डोला के धोरै तो बैठ जाएगा कम से कम। न्यू है मेरा। आली माटी ने धसावै ही ना, रहने दे करने। अरे मेरा एकला जी कोनी लागै उड़ै खेत में। फिर या के तेरी बहू सै जी लागण ने? बहू तो तेरी तो फालतू ना बोल, तू देख लिया कौन बैठा है। देख लिया बाबू, न्यू बोला है मन्ने। देख लिया। अरे देखी साखी हो जाओ आपस में थपड़न थपड़ा। अरे, थारै शर्म ले। तेरा सूट तुड़वा देगा यो। तेरे बाबू के आगै तुम इस तरह बात करो भाई, तो शर्म तो कोनी रही। लो भाई, सूट तुड़वा दे, आज ना तार ए देगा। हाँ, ठीक है। एक कोनी पसार दे इतना यार। तेरा ये बड़ा साफ साफ जाएगा, ला लिया पाणी। माँ, हाँ। इसे यार दोस्तां धोरै बैठा है। जिस आदमी जिसके धोरै बैठा ना, उसी संगत सीखै है। उसी संगत, उसी रंगत। हाँ। ठीक है भाई। आज मैंने किमे काम बता लियो, और कहता देने न्यू कही थी पाणी की बाल्टी भर ली है सारी, फिर लड़के आवेंगे जब टंकी भर लेंगे, पर ना, मैंने क्या मैं खोया रह सै। हाँ। बेरा होना हो तो यार, तेरे तै बढ़िया के है कुछ कोनी मेरे खातर। हाँ, ठीक है, करूँ, रुक जा एक बार। इसी कौन सी बढ़िया चीज मिल गई, इतना राजी हो आया है? अरे इतनी देर होगी, कित जा रहे थे? उरे जा रहा था भाभी, परली कानी गाम में। देवर है, क्यूं आए थे तम? सवेरा 10:30 बजे घरां बड़े थे, ठीक सै, अर इब शाम के 5 बजण नै आगे, तेरे फोन ए ना मुकते, के चक्कर सै? भाभी तन्नै बेरा कोनी, इसे तो ऑफिस आले कदे कोई सा फोन करके बैठ जा, कदे कोई सा कर दे, किसने नाट दूं? बेरा ना, फोन पर तो किमे घणे लाडू फूट रहे थे, अक कोई और बात सै? तै भाभी है ना, हरदम उल्टी बात करे जाया कर। मैं उल्टी करूँ हूँ? और? बेरा ना न्यू नहीं भाई, इतने 12 महीने में तू आया सै, माँ धोरै बैठे है, भाभी गेला बोले बतलावे ना, फोन ना फोन, फोन ना फोन। भाभी नै फुर्सत सै, खुद तो सारा दिन काम में लागी रहे है। तन्नै आंदे कहनी चाहिए, देवर आ जा, 2 मिनट बैठांगे, बतलावांगे। बैठ के बतलाओ तो न्यू कोनी कहा, भाभी चल मैं भी काम करवाऊंगा, तावळा काम बढ़ेगा। देवरानी ला दे फिर मेरे, मेरा तो काम बटे कम तै कम। भाभी और किमे बात कर लिया कर ना, आंदे पीछे पड़गी, के मतलब सै यो? दुबली ने दो साड, मन्नै तो आगे पीछे घर का काम दिखै देवर, और के बतलाऊं बता? कर ले फिर, बतला लिए, के बतलाओगे, आजा। तेरे फोन ए कोनी छुटते लाग्गै मन्नै। रोटी बन रही है, रोटी क्यूं खागा? खाऊंगा एक थोड़ी देर में। ये मैसेज आ गए हैं। हैं, वो हाँ, ऑफिस वाले हो रहे हैं, घणी तो याद नहीं आ रही तेरी। ओहो, तो है ना भाभी, मेरे गैल मजाक ना करया कर, ठीक सै? देख, चुप कर। बात तो साची सै यार, लाग तो सवेरे का फोन पर है ऐसे, और बता के भी नहीं गया। के बेरा के बात सै? कोई ना, ले मैं रोटी घाल दूँ, ये बर्तन तो पाछे ही धोऊंगी ना, वे टूक सीले हो जाएंगे। माँ। हाँ बेटी। ले, चा ले ले। ले बेटी, बना ले। हाँ। इस पर धर, ताती होगी। माँ, कॉफी पी लिया कर, कुंडा तो पकड़ ले, इसमें तेरे हाथ कोनी जले के? बेटी, कॉफी में कोनी पी जा, ये नकली दांत सै, मसूड़े बळ ज्या सै। तो तेरे होंठ भी बळेंगे, स्टील तो गरम हो जासी वो सारा। ये थोड़ी बार में ठंडी हो जाएगी इसमें, और उसमें कई बार लगेगी। अच्छा माँ, देवर जी के व्यवहार में किमे तन्नै न्यू कोनी लाग्या घणा ही बदल गए? पिछली बार आए थे, इस बार आए हैं, दोनों में। पहले तो न्यू थे, हांस्या खेल्या करते, बोल्या बतलाया करते। अर इब के यो कमरा अर यो फोन छुटते कोना दिखते मन्नै तो, सारा सारा दिन लिकड़ जा सै। हाँ बेटी, के बेरा क्यां में खू रह्या सै, ना तो थोड़ी बहुत देर तेरे बाबू के धोरै बैठै है, अक ले मेरा बाप बीमार सै, किमे दो घड़ी बतला ल्यूं, दुख सुख की पूछ ल्यूं, हारी बीमारी की पूछ ल्यूं, अर ना मेरे धोरै बैठ की राजी। एक बार बैठा था, जिब आंदे के साथ उसका फोन आ गया, उठ के चल्या गया, किमे आई गई ना दी इसनै तो। माँ, या बात है, अपणे घर घर की ना रह री। वा प्रेम आली बहू भी टोकै थी आज मन्नै। न्यू बोली, आए थारे विक्की का बोला रिश्ता तय कर दिया के तेरे देवर का? मखा ना, तन्नै क्यां तै लागी न्यू? न्यू बोली, बेबे, 11-11 बजे ताईं म्हारै आड़ै कोळा का सारा खड़ा खड़ा बतलाई जा सै। बोले, हम भी न्यू सोचां कई बार तो कुण आए खड़्या है, देखां तो बोले एक विक्की खड़्या सै। फिर बेटी, के करां, मन्नै न्यू तो बता दे, किमे बतावै जिब्बै तो बात बणै। तो फोन नै कोनी छुड़ता, अर मैं तो दो तीन बार टोक भी लिया, टोक द्यूं तो हंसियां में टाल दे है। तो न्यू काम कर, चाल पूछ ले उस तै किमे। तमनै बतावैगा, मन्नै कोशिश कई बार कर ली, कंपनी का नाम ले दे। अर माँ, मन्नै तू न्यू बता, कंपनी इतनी ठाली कद तै बैठण लागे सीनियर, अक एम्प्लॉय छुट्टी पर जा रहे, उन धोरै फोन करते हांडेंगे। मेरे ताईं भी न्यू ए कहै था, अक मेरी जिस कंपनी में काम करूँ सूं, मैनेजर का फोन सै, फलाणा का सै, सुपरिटेंडेंट का सै, धिकड़ा का सै। चल मान भी लिया, एक तरफी अपनी अच्छी सोच रख के समझ जावां, आते होंगे फोन तो 5 मिनट, 2 मिनट इतनी बतलावेंगे काम की, तो घंटों घंटों रात के 11-11, 12-12 बजे। के करणा चाहिए बेटी, तू ही समझदार सै। समझदार के हूँ माँ, देख बुरा तो मानिए ना, सै तो देवर, पर न्यू है कि आगे बड़ी तो दिखेगी, दिखेगी ना। सही बात सै। आजकल जमाना इसा है, सही है, जो आवैं सैं कंपनियां में छोरी छापरी, किसे गेली बोलै बतलावै तो ना सै। बेटी, मन्नै भी किमे इसा लागै सै, इसा खुया खुया सा रहै सै, ना तो माँ के धोरै तो उठ्या ना करदा, अर बाबू के पाँ दाब्या करदा, अर सारी रात बतलाया करदा, अर इब इसनै कोई मतलब ए कोनी। यो फोन सै, के जुलम सै। माँ, मानां हां अक सैलरी भी अच्छी लेवै, बढ़िया नौकरी करै है, पर न्यू भी तो आपनै देखणा पड़ेगा ना, चाल चलन किसा हो गया। ठीक है बेटी। ये बड्डे शहर की बड्डी बात, वो मेरले भाई नै देख, इसा कांड करा था, मान ले म्हारा तो गाम शहर का जड़ में सै, नॉर्मल बात समझ लें सैं लव मैरिज नै, अर तो अपणा तो फेर यो माहौल कोनी आड़ै। बेटी, गाम राम बसणे ना देगा, अर फिर ये छोरे नै तो कम तै कम न्यू तो सोचणी चाहिए। तू बाहर रह सै, तेरी तो मुझे चिंता भतेरी रह सै माँ बापां नै, हैं, किमे बताऊं, मन्नै तो न्यू भी बूझ ली भाई, संगत भी बता दे किसी सै, बोला ठीक सै, बात ए कोनी करता बेटी। माँ, जो काम गरमाई तै ना बणै ना, वो नरमाई तै काढ लेणा चाहिए। एक बार जड़ में बैठ के, माँ नहीं, एक दोस्त बण के पूछ तो। न्यू दिखाइए, न्यू कह बेटा कोई छोरी होगी ना, न्यू कह तेरा रिश्ता तय करां हां, जब कोई है तो बता दे। ठीक है, यूं तो कोनी बताओ। चल, मैं भी तेरे गेल चलूंगी। चल। न्यू कद तक देखांगे मुंह कानी, आप ही तो कति न्यू बनाए दिए हैं, अनाथ से देखे जावां हम मुंह पाड़ी। विक्की, खड़ा हो बेटा। के बात है, और कंपनी तै फोन आ रहा था के? और कित तै होगा भाभी, मेरे धोरै उठाए था मैं। अरे बेटा, तेरे तो घणे कसूते फोन आवैं सैं कंपनी आले। तेरी ए कंपनी सै, उन कंपनी आले की कंपनी सै, मेरे तो समझ में ना आ रही। माँ, तेरे मुंह में घी शक्कर, के बेरा भगवान आगे खुद कंपनी कर दे। देवर, माँ तो बातां नै घुमावै सै। न्यू पूछां थे हम तो, फोन किसके आया करैं बार बार? रोज देखां हां तमनै। किसके आवैं थे भाभी? कदे किसे के आ जा, कदे किसे के आ जा। रात देख दिन दिन, 24 घंटे। तो ये भाभी, उरा रहता हूँ तो उरा आले के फोन आवेंगे, ये उठै रहूँ तो उठै के फोन आवेंगे। बेटा, म्हारे फोन सुणन तो तेरा टेम ए कोनी, न्यू कह मैं बिजी सूं माँ। बस राम राम श्याम श्याम करी अर धर दी सै, आगे की बातें ना बतांदा। मेरी बात सुणो, माँ अर भाभी तो न्यू कहा करैं, अक माँ पाछै ये दोस्त पहले हैं तेरी, जो भी बात है बता सको हो तम, मन्नै भी बता सको हो। के बात है, तम किसी बहकी बहकी बात करण लाग रहे हो, किमे बात सै बता सको हो, माँ तै भी। बेटा, तू छोड़ सारी बातां। देख, मेरा बेटा कहेगा ना, उड़ै ही ब्याह कर दूंगी। हैं, अर तू न्यू काम कर, तो कोई छोरी पसंद कर राखी सै ना, तो मन्नै बता दे। मेरे बेटा नै धूमधाम तै ब्याह के ल्याऊंगी, हल्ले। या के बात हुई माँ? साची कहूँ सै, मेरे न्यू थोड़ी है, चार पांच देवर हैं, हैं? थारे ही आवैगी देवराणी। ओ छोटणी लक्की तो मन्नै आस है भी कोनी पे। मेरे या बात कोनी समझ में आई, एकदम ब्याह की बात किस तरह की बीच में? तो बेटा, एकदम ब्याह करवा एकदम ना आई। बाबू तो रिश्ते कई दिन तै देखण लाग रहा सै। अरे इब या तय हुई थी, बोला इब का होगा ना तो ब्याह नहीं तो रोका तो पक्का करवा देंगे। तेरा बाबू रिश्ते देखण लाग रहा सै, अर जब तेरे किमे मन में सै ना तो बता दे, अर जब वो रिश्ता करे तो जबान का ए माँ, किसी बात का तू भी इस तरह पूछै, तो बड़ा का है, सुपारी लेकर आ रही है इसकी। मेरी बात सुणो देवर, मेरे मन में न्यू थी, अक नै कोई पसंद है तो बता दो, ना तड़कै न्यू ना हो अक बाबू रिश्ता करै, इब तो बाबू नै नाट जावांगे, ठीक है, अर एक बार रिश्ता पक्का हो गया ना, फेर ना नाटी जावै, तम भी समझो, फेर दो दो परिवार की इज्जत बेइज्जती का सवाल आ जा सै। या बात भी सही है भाभी। हाँ, जब भी तो पूछां थे, मखा अगर भाई पूछ ल्यां है, एक बार पूछणी बणै है। आजकल का जमाना ऐसा है। नहीं, म्हारे तो किसे ने पूछी कोनी, मैं तो ब्याह दी तेरा भाई कै नू ही। माँ। शर्म आवै ना, बता दे, छोरी थोड़ी सै। मेरे गैल कंपनी में काम करे एक छोरी। अच्छा। अर वा मन्ने पसंद करे, मैं उसने पसंद करूँ। उसके गैल ब्याह करूँगा मैं। के जात बिरादरी सै, के उम्र सै, के गाम गुआंढ सै, नू तो बता। ठीक है। हाँ, अपनी कास्ट में है? ना भाभी। अरे बेशरम, थोड़ी बहुत शर्म लिहाज सै तेरे, हैं? तेरी की ना पांत की ना, छोरी पसंद करूँ सूं। तन्ने सारी नाक कटवाणी सै के इस कुणबा की? अरे गाम में सां। तो माँ, इब बता के कहो थी, के कहण लगी देवर। देर में? चल ठीक सै, छोरी पसंद करे था, कोई बात कोनी भाई, इकट्ठे काम करे, बातचीत हो जा, पर जात बिरादरी तो देख लेती। भाभी, इसमें जात बिरादरी का के करना है? ब्याह तो छोरी तै होया है, छोरी सै वा। इसने के करना सै? गाम राम थूको सै अपने। दो जणे ना जुड़या करे ब्याह तै, दो परिवार, उनकी सातों पीढ़ी जुड़या करे। ठीक। घणा बड्डा दादा हो गया यो। माँ, तन्ने तो मेरे गैल बहस करनी है। होक्का पाणी पे उठना बैठना है पड़ै गाम गुआंढ में। अरे तो भाभी, फिर के बात होगी? इंसान है वे, कोई डांगर थोड़ी है। वो तो थारी माँ बतावै, मन्ने क्यों कहो? वो तो मैं क्यों फैसले लेने वाली हूँ घर में? थारी माँ लेवै है। कान खोल के ना, ये के तू, मैं देखण लाग रही थी तेरी चाल ढाल, रै आया सै जिब का रंग, हैं? तन्ने माँ बापां खातर तो टेम कोनी, और टींगरी खातर इतना टेम सै। रिश्ता उड़ै होगा, जड़ै मैं कहूंगी। माँ, मैं उससे तो ब्याह करूंगा, ठीक है? तू करके तो दिखाइए, तेरे पंजे काट दूंगी। हाँ, तो काट दे, ठीक सै। देवर, इनकै स्यामी तो आज तक हम ना बोले हां, तो तम न्यू कुकर बोलो हो? तो ये तो मेरा बाप हो रहा सै ना, तो इसमें बोलेगा। बाप होने की के बात सै माँ इसमें? बढ़िया नौकरी लाग रहा हूँ, अगली बढ़िया सेट रही, मैं सेट रहा, बता के दिक्कत सै म्हारे ब्याह करने में? सेट होने का चक्कर में तो रिश्ते खराब कर लिए। सेट होना था तो, छोड़ दे ना। अरे सुन, और यहाँ नौकरा नाकरा, अरे खेत में काम कर, छोड़ उस फैक्ट्री कंपनी ने तेरे ने। क्यों छोड़ माँ, इसे मारी पढ़ाया था के मैं? तो मन्ने इसे मारी पढ़ाया था के तू जाके ना अपनी मर्जी तै ब्याह कर लिया, मर गया के? तो मन्ने अपनी मर्जी तै कित कर लिया माँ, मैं थारे तै बताता, दिखाता, मिलाता, जद्दे तो करता ब्याह। हमने कोनी मिलना। कद दिखाते मिलाते? और मरी कौन सा अपनी बिरादरी की? न्यू बताओ, जब तमने बतानी होती ना, तो पहले बता लेते। तम ब्याह कर कर फिर बताते ना म्हारे, अक पाछे कोई चारा ना रहता। हाँ यो तो चूगड़ा चास की आवै घरां। ना देवर, इस बात में थारा साथ नहीं हूँ मैं, देख। ठीक सै कोनी तो भाभी, सौ बात की एक बात, उससे तो ब्याह करूंगा मैं। हाय राम, इसा, भगवान, इसा यो के मारेगा तो मौत हमने तो। अरे माँ, इसा के घोट के प्या दिया, देखो ने, मन्ने तो लागे कोई काला जादू कर दिया। जादू के, के दिखदा होगा किसे रांड ने, नू काच्छे कमावै सै, खा जाएगी लूट लूट के इसने। किसी किसी बात करो तो दूर बैठ के बता। देख ले, भेज लो बाहर काम करण ने, उड़ै जाके बिगड़ै सै औलाद, एक आधा ही सूधा बालक पावै सै, जो माँ बापां की मानै सै। माँ, बताऊं, चाहे किमे करना पड़ जा, इब का जाण दिया ना तो उल्टा नहीं आओगा, कुंवारा बताऊं हूँ मैं। हाँ, किमे मच्छर माखी तो सै कोनी, डिब्बी में रोक ल्यूं। माँ धोरै तो सौ तरीके औलाद ने राखण के, कितनी छोरी प्यारी हो, माँ मरण की बात करण लाग जाए ना तो किते ना जा छोरा। इब तू नू देख ले ना, मरण की कर ले के क्यां की कर ले, इब देख ले उठ के भाज गया। मेरे बाप आ जाने, बाबू कै आण दे और थारे बड़ले बेटे कै आण दे, बैठा कर इनके बीच में करवा बात। ढील ना मतना छोड़िए इब। किमे न किमे करना पड़ेगा, ये तो सत्यानाशी ना करवावेगा रे जात का ढीला। करवाए देगा। मेरा ने किसे बालक होंगे तड़का गण का जाके। बालकां की भी किमे देखी बरती जा, कोई हमने तो बाहर गेर देते हैं, गाम तै काढ देंगे। नहीं माँ, खानाबदोश काम हो गया, ये तो संभाल लिए ना। ठीक है। संभाल लिया, हमने मारेगा मार सया, बेटा कोनी यो। निर्भाग, जणु तो छोरी की सारी। अर इसने ब्याहूं कोनी यार। पढ़ा ल्यो, लिखा ल्यो, लगा ल्यो खर्चा बालकां पे। देख ने, टींगर ने के बिघन रोप्या सै। के रोप दिया? यो किसे टींगरी कै गेली उड़ै प्यार प्यूर का चक्कर में पड़ रहा सै। ये बाप ने तो बात ना करदा। कड़ै सै वो, बुलाओ ना। लाग रहा आंगण में, भीतर चल गया दिखे। विक्की रे, ओ छोरा। हाँ। उरे ना मर रहा। हाँ। माँ, के कहो भाई? ठीक है। हैं? अरे। के कह दी माँ इब? के कहूँ थी? तेरा बाबू कहेगा, मैं तो के कहूँ थी? हाँ भाई, के चक्कर में पड़ रहा तू? के पड़ूं था बाबू? पहले तो नू बोली कि बता दे कोई छोरी है तो, मन्ने बता दी, मेरे ऊपर चढ़ रही है, उसने पानी ले गए। अरे बाबू ने पांच माणसां बीच में बैठण देगा कि नहीं? अगर इसकी पगड़ी कै दाग लगावेगा तू। ब्याह की बात होगी भाई। और के? या ये बात सै। ना ब्याह करना दाग लगाना होगा के? अरे छोरी मन्ने देख रखी सै भाई, अर जब म्हारी पगड़ी ने जो उछाल ने, तो तेरी मर्जी है। बाबू, छोरी देखी है, रिश्ता कोनी करया, तो नाट भी सको उनने। हाँ, तेरला पक्का सै। अर बाबू का किमे जबान ए कोनी, हैं? इतने रिश्ते करवाणे हैं पंचायती माणस, इसकी कोई वैल्यू ए कोनी। बाबू। हाँ भाई। बुला के पंडित ने और टिकवा के तारीख और कर दे इसके। भाई, मन्ने ब्याह करना है, तमने कोनी करना। बुला के पंडित ने कर दे ब्याह, नू किस तरह कर दे? और के? मेरा ब्याह मेरी परमिशन तै होगा, समझ गए? और बाबू ने जबान कर रखी। भाई, मन्ने कोनी बेरा इस चीज का, मैं उससे तो ब्याह करूंगा। घणा फालतू ना बोल रहा है, करेगा उसका ब्याह तू। अरे राम, तेरे किमे कोनी लागदे के, हैं? अरे जाम्या सै, पाल्या सै, पढ़ाया लिखाया, नौकरी लगा, अर तू और बड़ा कर दिया। सारे गुण एक बार में भूल गया के? एक दो आने की लुगाई का खातर माँ बाप भी छोड़ दिए तने। माँ, इसमें दो आने के बोलण लाग रही, दो आने के बात होगी? माँ, माँ बाप छोटे छोटे कोनी, बाबू का तो हुक्का पाणी भी बंद कर देंगे, गाम तै काढ देंगे न्यारे। तो इसके के आंट लागे सै, इसके के फर्क पड़े सै? इसने तो टींगरी चाहिए बस, है ना? और किमे ना चाहिए ना? भाई, हमने जिंदा देखणा चाहवे तो बाबू जड़ै कहेगा ना, उड़ै ब्याह होगा। भाई, धोला पे काला लिखवा ले, मैं उसे छोरी तै ब्याह करूंगा, ठीक है? ईब सुन लो, चाहे पांच बार सुन लो, चाहे 50 बार सुन लियो। कोनी करेगा। या तेरी पक्की शर्त सै के? हाँ माँ। धर मेरे सिर पै हाथ, अर तेरी माँ देखेगा, जब तू वा छोरी लिया तो तेरी मनपसंद की, बस धर जा मेरी छाती पै पां अर कर ले तू ब्याह। कोनी नाटदी मैं, आज जे किमे न किमे खा के मर जाएगी मैं। अरे जिसका कोई माँ नहीं हो, वो माँ नू रोवे, अर तू जिंदा जी माँ ने तू मारण लाग रहा। शर्म आनी चाहिए। और जोड़ तू नुए करे था। भाई कोई ना, सारे नु कहे तो मान ले भाई तू बाबू और के। यो ही दिन देखना था, यो वक्त ही रह था। अरे माँ की ममता बेरा किसी हो है, आप आले में सोवेगी और छोरे सुक्के में सुवावेगी। भाई इतने तो आप भी समझदार हो और किमे ऐसा काम करो जो हम भी कहां, म्हारे भाई ने ऐसा काम करया है, चौड़ी छाती करके चालां गाम में। यो ना सुधरे भाई। ये चौड़ी छाती करण आला काम तो सै, फिर चालियो नीची नाड़ कर करके गाम में के, लोग थू थू करेंगे थारे कानी, कोई बोले भी ना गाम राम में। भाई देख, माँ रोण लाग रही, चुप कर ले माँ ने। माँ, चुप हो जा, जो तू कहोगी ना, मैं वो ही करूँगा। ठीक सै बेटा, ये क्या करे, गऊ न्याणे की, बहू ठिकाणे की, वा आच्छी लाग्या करे सै। अर इन बार नू ल्यायोड़ियां का के भरोसा सै, मूंद बार की नर सारा जांदी रहे, फिर के करांगे? ठीक है माँ, बात तो तैयार। बेटा, चलो, ठीक सै, ब्याह की तैयारी कर लियो, और उन्हें कह कह के ना गोला मोला कर कर दे, चुंदड़ी चांदड़ी डाल आवांगे। ठीक सै। मैं एक बार बाबू उड़ै जाया हूँ, पंडित जी धोरै पूछा हूँ। जाया, पूछ ले भाई। ठीक है। चल भाई, मैं भी चल पड़ूंगा। जाओ। ले स्याणा, मान तो गया, इज्जत रह जाएगी आड़े की आड़े। और पांच आदमी हम बोलण जोगे हो जावांगे, ना तो कौन बोलण देगा? बोलण के देगा लोग, के बेरा किसा किसा मुंह तै किसी किसी बात कहेंगे आंदे जांदे ने। और ले मैं भी जाऊँ सूं, किमे करवा दूँ। हाँ, ठीक सै, कर लियो तैयारी बस इब। आओ जी प्रधान जी, ऐसा कौन सा काम हो गया जो इतनी अर्जेंट बुलाई हूँ? ये बोलो भी के कुछ, मुंह लटका के क्यों बैठ गए? बोलना तो बहुत किमे है यार, फिर न्यू बोलूँ कि नहीं बोलूँ, और फिर न्यू भी सोचूँ हूँ कि वा बात सुने बाद तेरे ऊपर के बीतेगी। कुछ बताओगे? मेरे बीतने की छोड़ो, पहला बात तो बता दो, क्यों जलेबी की ढाल घुमान लाग रहे हो? यार, घर में बात करी थी मैंने ब्याह की, और फिर के फिर? बोलो। फिर बापू ने मना कर दिया साफ, बोले ना अपनी जात में मिलती ना कुछ, नू किस तरह ब्याह कर लेगा तू? मैंने जिद भी करी, माँ मैं उससे तो ब्याह करूंगा, चाहे कुछ भी हो जाए। फिर माँ ने सिर पर धर के कसम खुआ दी, बोली तू ब्याह उठै करेगा जठै मैं करवाऊंगी। मजाक कर रहे हो ना? यार तू मने बेरा है, थारी आदत है ना, कदे ना सुधरे। हमेशा सीरियस बात होगी ना, उसने मजाक में लेके आओगे। सीधी सीधी बता दो, हाँ बर दी ना। ईशु, यार, तेरे कोई फर्क कोनी पड़ता इस बात तै यार। मेरे पैरां नीचे जमीन लिकड़ रही है, मेरा जी जाणा, जिस तरह मैं तेरे धोरै आया हूँ इब, अर तू मजाक में ले रही है इन बात नै। हाँ, सच कहूँ मैं। तो फिर ब्याह कर लोगे उसकी गेला? जी तो मेरा नू करै है यार, जाके मर जाऊं, रांद कट जाएगी। मरणा कोई हल थोड़ी है। तमने के करणा है, थारे मन में के चाल रहा है वो तो बताओ। माँ ने पाल पोस के ओड बड़े कर दिए, माँ की बात ने किस तरह टाल सकूं यार, के बीतेगी उसके ऊपर। तो मेरे पे के बीतेगी या ना सोची, कै साल हो गए रिलेशन में रहते आन, इब तम एकदम तै नू कहो के ब्याह करे हैं। यह बात तो सोच के परेशान हूँ यार, पर वा बात है निशु, मैं तो मेरी जिंदगी काट लूंगा यार, जिस तरह भी कटेगी, पर तू कोई बढ़िया छोरा देख के ब्याह कर ले। नू क्यूकर हो सके है? और जात ना मिलती तो के हो गया? मैं इंसान कोनी के? कही थी यार मन्ने। अक मेरा हाथ पां कोनी, अक मैं काणी कोतरी किमे इसी हूँ, अक जब यार बता दी, मैंने सारी चीज बता दी थी, वेल सेटल्ड है, सब चीज है, कमाण लाग रही है, अपने पैरां पे खड़ी है। बेरा कोनी, इंसान इस जात ने बीच में क्यों लियावे है? भगवान ने तो इंसान ने बना के भेजा होगा, ये जात तो आड़े बनी होंगी। अरे यार, मेरी बात सुन, मैं उससे ब्याह जरूर करूंगा जिसते भी माँ बाप करवाओगे, पर जिंदगी में कदे मैं खुश कोनी रह पाऊं उसका गैल। मन्ने कुछ भी करना पड़ो, मैं ब्याह होने के बाद उन्हें तलाक दे दूंगा। देख लो, इब तमने जुकर ठीक लागे, मैं तो के बताऊं। यार, फंस तो मैं रहा हूँ, के करूं बता, तन्ने मैं छोड़ नहीं सकता, पर माँ बाप के बिना रहा नहीं जाएगा। मैं कोनी फंसी के? तो तन्ने मैं दूर थोड़ी करूँ मेरे ते यार, कुछ दिन की तो बात है, मैं ऐसा कुछ कोनी करूँ जिससे तन्ने ठेस पहुंचे। ठीक है, जो भी कुछ करो सोच समझ के। विश्वास है तन्ने मेरे ऊपर? खुद ते भी ज्यादा। सिर्फ मेरे माँ बाप की खुशी खातर करण लाग रहा हूँ। बाद में वे अपने राजी और मैं अपना राजी। ठीक है। चाल, होटल में कमरा करवा दूं बुक तेरा, आराम कर लिए। ना, मैं चलिए जाऊंगी। इब उल्टी जाओगी दिल्ली? हाँ, तो ट्रेन है, मन्ने के बेरा था, ट्रेन के टाइम ते तो पहुंच जाऊंगी, पर तो 12:30 होए। रुक जा यार, आज आ रही है, फिर चल जिए। हद हो गई यार। देख, मेरा मन कोनी करे इब रुकण ना, खामखा दिमाग इसा ही खराब हो रहा, खामखा लड़ाई और हो जाएगी अपनी। स्टेशन पे छोड़ दे, मैं चली जाऊंगी। गलत करण लाग रही है तू। टाइम के अकॉर्डिंग सही है। स्याणी ना बणे घणी, जो कही है ना वो काम कर ले, खड़ी हो ले। टाइम के अकॉर्डिंग है भाई, टाइम वाली। ये दो चार नहीं लाग गई, इतना मानने कोन था ने। बैठ। हाँ, पिटण की कसर रह रही है। बैठ ले। नखरे। चला। कविता जीजी, आ जाओ ने। माँ, कित रह गई जीजी? देख भाभी, थाली दे जाऊं थी यहाँ थी। सवेरे कहण लगे थे तार ते, बेचारे घाम में खड़े से। देवर है, मुंह क्यां तै सुजा रहे हो? देखिए, फूल जिसी तो बहू आई है। ये कमी है भाभी, हैं? बता। और भाई, अच्छा ब्याह हो गया, बता, मैं बाट देखूं, मेरा कद जी होवे। डट जा, डट जा, एक बार इसका देख ले, किसा निभाएगा। ठीक सै, लक्की भी बेचारा बाट देखा, कद माला घलेगी इसका भी। ए माँ, इस पर तो बड़ा फेंक के मारनी पड़ेगी अगली ने। हो गया क्या भाभी? तो रुक जा, शांति राख। के रेल छूटा है, बिजनेस छूट रहे हैं। के बात बेटा, इसा भुंडा मुंह क्यों कर रहा है? ले, आ जी, आ जा। पकड़ तो ले, कदे पड़ जाना। आ जा, आ जा। चल बेटा। ठीक है, तो आदत सै कदे की नुई जा जा करण की। नुए बैठी ने तार ले। बताई थी माला कोनी उतरी इसकी। और मेरी बात सुनो ना, ब्याह कर लिया, बढ़िया बात सै, ये अपने थोड़ी लिमिट में रहिए उड़े। जी, कहने का मतलब क्या है आपका? सुन, तेरा मेरा ब्याह जरूर हो गया है, पर नू ना सोचिए कि तू मन्ने पसंद है। सिर्फ घर की खुशी खातर ब्याह करया मन्ने यो, मन्ने कोई इंटरेस्ट कोनी इस ब्याह ब्यू में, ठीक है? और एक चीज़ और, मैं घर ना हूँ ना, तो कदे भी मैं बेड पे बैठूँ आके, तो मेरी जड़ में ना बैठिए, नीचे बैठा कर, ठीक है? और कपड़े कापड़े टाइम पर प्रेस करके दे दिए, मैं दोबारा नहीं कहूँगा कदे भी। जी, इसी कोई बात थी तो पहले ही बता दो, फिर मन्ने क्यों ले आए ब्याह के ने? मैं कोनी लेके आया, ये मैं के गाना गाण लाग रहा हूँ, या ही तो बताऊँ था। मेरी माँ अर बाबू की पसंद आई है तू। तो फिर इब तो ब्याह हो गया, इब तो तो फिर हो गया तो सिर पे बैठेगी के? ना। फिर? मैं तो पूछूं हूँ थमने, अगर जे ना ही पसंद थी तो ब्याह क्यों करा फिर? जब मैंने बता दी चार बार, वाही बात फिर बोलने लाग रही है। या इब तू मास्टर बनेगी मेरे ऊपर आते? ना, ना, मेरी कड़े इतनी हिम्मत है कि मैं मास्टर बनूंगी। ठीक है, जो थम करके नीचे ने मुंह, ना, ना, फुला के नासान हो रही। जितना काम सै उतना ही कर लिए, एडवांस चालने की जरूरत नहीं है। जी। कदे सोचती हो ना कि मैं घणी चलाऊंगी इसके ऊपर। नहीं, मन्ने तारनी भी आओ 2 मिनट में फिर। खड़ी हो ले भी, धोक मारूं तेरी। बदल ले लतड़िया ने। और नीचे गद्दा गेर ले, उस पर सो जाइए। ब्याह तो सुथरा निमट गया माँ। ब्याह तो सुथरा निमट गया, पर पींगर के नखरे तो देख ले। सुथरी बहू आई सै, हैं? खानदानी बहू सै। अरे इसने शर्म कोनी आंदी, तेरा बेटा बतावै था। बोला, उड़ै आग लगा जा, उड़ै भी 70 ढाल के थोबड़े बनावै था और बोला, 8 महीने न्यारा दिखा था, फेर आ बैठा। कोई मतलब सै यो? बेटी, के बेरा के चाल रहा सै टिंगर का दिमाग में। यो देख, होई आई बात न मन लागे खराब करेगा। खराब करेगा ना लछणा तो, पर मैं इसने नू कोना देखती। अक भाई ठीक सै, जो तेरा इतना पीछा अगर बहू ने बेरा पाट गया, हैं, के इज्जत रह जाएगी? हाँ बेटी। अगली घर बार की सै, खानदानी सै। और इब तो चल पिछली बात भूल के आगे क्यों ना बढ़ता? रली मिली रिश्तेदारी में तारी सै, सारा खानदान का बेरा सै आगा पाछा का, खूब बढ़िया बालक सै, और आग तो मीठे अंगार होया करे। बात माँ आग अंगार का तो मन्ने बेरा कोनी, पर मन्ने नू लागे है, अण चक्करां में रहा ने तो अपना घर बार जरूर जला कर राख कर लेगा। मन्ने तो इसा ढंग लागे सै, मुश्किल एक पैर गेरेगा यो टिंगर, मारेगा यो हमने जिंदा जी। आपे कितनी कोशिश कर लिया माँ, अक ब्याह दिया, थ्या दिया, इब सुथरा काम चलाओगा, पर नू है, बहू ल्याणा अपना काम था, इब वो रिश्ते निभाणा, घर चलाणा तो इस पै सै ने, अक यो क्यूकर रखेगा? यो नू ना सोचदा, अब तेरा बाबू पहले ही बीमार रह सै। माँ, तू भी आच्छी भोली रहगी। बाबू की चिंता होती तो ब्याह तै पहले कोढ़ कबाड़ा करया, वो करता? सारा घर नाच का चुका दिया था। आखिरी में तन्ने मरण की धमकी दी, तो वो ब्याह करया इसने। बाबू की तो जब भी ना ओटी इसने। यो बेटी, हमने मारेगा, और किमे बात ना सै। माँ, तम क्यों मरोगे? गंदे कर्म इसने करे तो भुगते भी होगा। अपना माँ बाप का के फर्ज हो? माँ बाप का फर्ज हो औलाद ने पढ़ा दे, लिखा दे, नौकरी तो हमने लगवा दिया, सुथरा ब्याह दिया, सुथरा खानदान की छोरी लिया है, इब किमे गड़बड़ करेगा ना तो इसके कर्म बाजेंगे, थारे ना। ए बेटी, माँ बापा की आत्मा तो दुख पावे ही सै, बालक उल्टे काम करें जिब। तो माँ, नू बता ना, माँ बाप ने सारे समझा लिया भाई, पैरां पै खड़ा कर दिया, अगली गृहस्थी में चला दिया, इब भी ना माने तो के गेल थोड़ा मरया जा सै। मैं तो नू कहूंगी, जितनी हो ना, अण धणी बीर के बीच में कम बड़ियो। देख, मैं तो बड़ूं कोनी, सीधी बात है। मैं तो आज जिन टोर दूंगी, हले पाछे ये जाणै, इनका काम जाणै। मैं अपना घर खराब कोना करूँ उनका चक्कर में। क्या खातर फालतू बात करनी सै मन्ने? हाँ। कुआं में पड़ो, झेरे में लिकड़ो। ना मैं इसकी बहू धोरै घणी बैठूं, ना तड़कै नू कह देगा, अक ना बहकाई होगी तमने। मानना सै? बस, बड़न दे, आजा, देखी जाएगी किम बनेगी। तो मन्ने तो दुश्मन की ले माँ, यो ना, नई भाभी भी सुथरी आई है। और बहू तो दोनों सुथरी है। इतना क्या कमी है? अच्छा, ये देखो जीजी, थारे सूट तो कर दिए थे, ठीक सै, और ये देखो दो सूट, ये पड़वाए थे पीछे से माँ ने। नहीं, क्या कमी है? थारी सासू खातर सै ये। हाँ, तो मेरी सासू खातर ही बताऊँ। सिमवा दियो जान के। बुढ़ी। नू भाई, गर्मी में पहर के निहाल हो जाएगी। और? बढ़िया सूती कपड़ा है। गर्मियां में पहरन वाला ही है भाभी, जाडे में पहरन वाला कोनी। जाडे के जाडे में सिमा देंगे, धरतियां माथ कोनी म्हारी। मैं तो थोड़ी ना हूँ धरती। तो तू बता, तू आज जागी, तड़कै जागी? आज ही जाऊंगी। उनकी सासू का नू कहा कि उनके पैर में वो आया करे ना, सोजन आ रही है बोले, कोने उठा जाता। काम कोनी बने ना, दुखी हो रही होगी जाती। देख जीजी, हम तो इसा ए कहांगे, बेशक आड़े चाहे ना एक मसल अगर जरूरत हो ना, आड़े की टाल कर दे, और उन संभालिए। क्यों? सही बात है बेटी, सासरे में तो सासू ससुरा की सेवा करे और फल मिल्या करे सै। फल मिला दा। एक काम करिए, तू भी कति सूख की मारी हो रही सै, इतने डांगर बांध रखे, एक आधा डांगर बेच दो, दो भैंस राख ले, दूध दूध की। ए माँ। वो मानो ही काम भी ना होई और वो काम है माँ, चिंता माँ, वो इसका ससुर का एक्सीडेंट होया सै ना, नू सै के चिंता कोनी, सासू बहू ने दोनों संभाल रख्या सै घर खराब। और के दूसरा माड़ा खान पीन का भी ध्यान रख्या कर का। एक ये के माड़ी हो के आई है। ना माँ, इबकी बार आऊंगी, मोटी हो के आऊंगी, फिर छोटी हो पाई है। अच्छी बात। और वो बालक, वो संभाल देगी के तेरी सासू तेरे? ना। बहन, कल तेरी सैंडल मंगवाए थे, पसंद आए? सुथरा है, एक नंबर। देख, देख जीजी, ये बात तो है, या तो इसा लेणा देणा है, के करेगी नई बहू सै, हैं? अरे तेरा नू लागे हो ना, तेरा भाई के ब्याह में कोई कमी रहगी, तो इब्बे बता दो। ना भाभी, कोई कमी ना रही, सारो लेणो देणो एकदम सुथरो करियो, ठीक है? चल, ताम भी खुश होणे चाहिए। थारा भाई भी मन्ने फोन कर दिया, आ जाएगा, तमने छोड़ आवा स्टेशन, ठीक सै? ठीक है भाभी। ठीक, हो लियो तैयार। ठीक सै बेटी, तेरी सासू ने राम राम दे दिए, हैं? हाँ, तो ठीक। और तेरे ससुर ने भी दे दिए, तो राम राम दे दिए। भाई दे, तैयारी करी, सामान सुमान घाल दे। घाल ले बैग में बेटी। न्यू कहा कर, छोरी तो बाहर ठाणा आंदी है, सुथरी लाग्या कर। सारी हाण तो डटी होड़ी भी अच्छी ना लागे, पूछण लाग गया तो लोग। बढ़िया काम हो गया, अच्छा ब्याह हो गया। मैं तन्ने कहूँ, भगवान इस मेरे बेटे ने और थोड़ी सी सतबुद्धि दे दे, जीण का राह हो गया म्हारा। क्या करे है? कुछ ना, वो खीर बनाई थी। अच्छा, खीर बनाओ थी। फिर क्या बात है, मन्ने देख के डर क्यों गई? अच्छी बात सै, काम के लाग रही है। ना, बस ना, एकदम तो बोला ना जाता। अच्छा, के करो, रसोई ओडे है, बोलण का टेम कड़े मिले, सीधी बड़ी दिखा। के बात हो रही है ज्योति? बावली, नई बहू तो चांदी पाणी चाहिए, हैं? और तेरा फेस देख, क्यूकर हो रहा है, जण तो दुखां का पहाड़ टूट पड़ा हो तेरे पे, किम बात सै? ना जीजी। तो रोणिया शकल क्यों बना रखी सै? कोई बात कोनी, बस न्यू है। ना, किमे तो बात है, पर क्या याद आवे? तो आँखां में पाणी क्यों भरे है, क्या हो गया? हैं? के बात है, मन्ने बता। जीजी, मैं न्यू पूछना चाहूँ थी कि ये जो थारे देवर है, ये शुरू ते इसे है या मेरे आए पीछे इस तरह हुए? इसे है? क्या मतलब है इसे? मतलब, ना मेरे ते ढंग ते बात करदे, अगर कुछ काम की कहूँ तो मैं पड़ा है। हे बावली, वो व्यवहार ही सा, वो थोड़ा चोला घणा सै। मैं पड़े, कोई बात ना, न्यू है ने, नया नया रिश्ता है बे, टेम लगेगा रिश्ता, थोड़ा टेम दे। अरे वो आप समझ जाएगा, अगर तेरे ते बेस्ट उस खातर कुछ ना हो सकता। आई बात समझ में? अपनी जगह है ना सासरा में। न्यू लागे जणू तमने इनके साथ में धक्का करया है। ये जबरदस्ती तो ब्याह। शुरुआत में चाहे छोरा और चाहे छोरी, धक्का ही लाग्या करे। अरे है ना, एक बात बताऊं, आप ही है ना सासरा में पैदा तो ना होती, पाछा आवा तो अपनी जगह बनानी पड़े है आप ही ने। ठीक सै, अक वो अपनी बेटी ते ज्यादा हमने प्यार करे, तो ये बस शुरुआत सै रिश्ते की। आगे आगे देख, सारा का मन चढ़ जाएगी बावली, चाहे उसमें बेटा और चाहे माँ और चाहे मैं हूँ। उदास होने की के बात सै? ना, वो तो आप मेरी बड़ी भाणजी सी थी, इस वजह तो बता दिया मैंने। बस सासरा तो एक परीक्षा होया करे, और जो अपन पास करनी हो किसी भी कीमत पे, ठीक, सात फेरे लेकर आ रही है, आगे पीछे की सब भुलवा के अपना बनाना सीख, ठीक सै? अरे काम कर जा, तू आराम कर ले, ला मैं कर लूंगी रसोई वाला। बना लूंगी। ए, कोई बात ना, जा, ठीक है, तने बना दिया, बाकी मैं कर लूँ, जा, शाबाश। यो विक्की तो है ना, नैया ना डोब के ही मानेगा, इसका तो समझ में आंदी ना चीज। ब्याह ध्या दिया इसने, के चाहिए है बता? और मन्ने तो ऐसा लागे सै, अक ज्योति का शक होने लग गया। और साची होगा शक तो लुगाई ते छानी थोड़ी रह, उसका धणी किस लाइन पे चल रहा है। हे भगवान, बस आइए इसका ढूंढ, आधा दिमाग का है यो तो। के तो कह दे, के ना कह दे, मैं न्यारा पड़ेगा। जण तो गलती इसकी ना हो, गलती म्हारी सै सारी। ना ब्याह तड़का लोग न्यू कहवां, बराबर का कोन करया, और बराबर का के बजा के लिया बार। अपनी लाज ढकण ने ब्याह दिया तो इब इस पर रिश्ता संभलता ने। तो बोलण तो लाग रहा है, अरे बोल। मैं न्यू पूछूं थी, इब आणा है कि नहीं आणा है, तने न्यू बता दे। यार, तो इतना भयंकर मजाक करण को, नहीं आना, नहीं आना का क्या मतलब होता है यार? तो तू तो कदे फोन ही कोनी करे, इब पूछे ही कोनी मन्ने। मैं कोन पूछता है? तो? खुद फोन करे है, मैसेज, 100 मैसेज करूँ जब एक रिप्लाई आवे है। कृपया करके एक बार फोन चेक कर लीजिए, ये फोन मैंने ही कर रखा है। ओके, सॉरी। हाँ। वैसे भी कड़े याद आवे थी, बहू मिलेगी। देख ले, फिर टोंट मारण लग गई। सही कहूँ, वो भूल गया था हम तो, मैंने कहा। तन्ने न्यू बेरा नहीं यार, तेरे बिना मेरा सै कौन? आ रही री वे के और। रहण दे यार निशु, मत कर यार ये बात। तो फिर फोन तो कर लिया करे, जब भी फोन मिलाऊं, जब भी न्यू कह देगा, "घरां हूँ, घरां हूँ।" के वा छोड़, तू इन बातां ने बंद कर, चुप हो जा। न्यू बता, के गिफ्ट लेके आऊँ तेरे खातर, आऊँगा जब। मेरे खातर तो तू ए गिफ्ट है, तू बता दे कद आओगा। ये बुला ले, आ जाऊँगा मैं तो यार। तो आ जा। हाँ, ठीक है, करूँ एक बार। हाँ। वो मैं थी पाणी काढ दे, न्हा लूँ, मावस है ना आज। नींदां में रह्या करे कितने? तन्ने दिखता कोनी नहा धो के बैठा मैं? बेरा कोनी था। तो बेरा कोनी था, आँखां नै खोल के देख लिया कर। बेरा कोनी था। भाभी ने कही थी, मैं भूल गई। हाँ, भाभी, आधा दिमाग भाभी की तेरे, आधा की तेरे है। सुनेगी भाभी की। और भाई रह्या, बाबू रह्या, काढ देगा मावस, मेरे ते घणी लिकड़ेगी। मेरे तो कही थी जी, तो कहण आ गई थी मैं तो। के कही थी? कि उन्हें जाके कह दे, नहा लेंगे। हाँ, तो मैंने तेरे ते एक बात बोली थी कि मेरे आगे ज्यादा एडवांस ना चालिए और ना एडवांस रहने की कोशिश करिए, सिर्फ लिमिट में रह के अपना जो काम हो ना, वो ही कर लिया कर। जी, मैं तो अपनी लिमिट में ही हूँ, फिर मेरे तो जो कहा जाओगा वो तो। एक चप्पर चप्पर जबान चालण लाग रही है, मैं अपनी लिमिट में हूँ, हैं? अरे विक्की। हाँ भाई। पूरा। निशु? या निशु कौन है? इतने मैसेज क्यों करण लाग रही? कौन है या? आ गई होगी तेरी बहू। मैं इतनी देर तक मैसेज करण लाग रही हूँ, कोई जवाब तो दे दे। मतलब, छोरी तो बात कर रही है। Love you. Nishu, कौन है या? तेरा ऐसा मरवा, हिम्मत किस तरह फोन का हाथ लगाने की? कौन है या निशु? कोई भी हो चाहे, अरे तेरे ते इतनी बार समझा लिया कि फालतू की बातां में मत ना टांग अड़ाया कर, पर तेरे समझ में कोनी आवे। ये फालतू की बात होगी? बात इतनी आगे तक बढ़ रही है और थमने फालतू की बात लागे, और जल्दी जल्दी में लॉक लगाना भूल गए थे। सही हो गया, वो तो मैंने पढ़ लिया, नहीं तो मन्ने बेरा ही कोन पाटे थारा मन में क्या चल रहा है। पढ़ लिया न तने, बेरा पाट गया ने, बात खत्म, ठीक है? या तो है नाश की जड़, ये समझ में आई मेरे कि इसके कारण तू मेरे तो दूर रहे है। बेरा पाट गया न तने, बेरा पाट गया ने, मेरे गैल जबान लड़ाने की जरूरत नहीं है, समझ गई ना? अर मैं किम्मे करूं, कित्ते जाऊं, कित्ते आऊं, आगे बोल ना जाइए, नहीं जान तो मार दूंगा। इस बात की तो माँ अर भाभी तो जिक्रा करना पड़ेगा। अगर यह बात थी, इनका कोई छोरी और पसंद थी, मेरी क्यों जिंदगी खराब करी? माँ, जीजी। के बात होगी? के बात बेटा? नू पूछो, बात के कोनी होई? नू बताओ, जिब थमने नू बेरा था, थारा छोरा का किते और चक्कर चलने लाग रहा, तो मेरी जिंदगी क्यों खराब करी? के बोलण लाग रही है? किसने कही है तेरे ते? किसे ने कही कोनी, मन्ने अपनी आंखां ते देखे है, मैसेज आण लाग रहे थे, कौन है वा निशु? निशु? हाँ, निशु। शायद थमने तो पहले का बेरा होगा ना। ये तो पहले की बात पहले गई, तो बहू है तू उसकी। हाँ, पहले की बात पहले गई, तो मन्ने क्यों इस नरक में झोंक दी? मन्ने क्यां ते ल्याके छोड़ दी उरे? बेटी, इतनी छो मना, मैं समझा दूंगी विक्की ने। क्या समझा दोगे माँ? अगर थम ही समझाओ ना, तो आज मैं इस जगह कोनी खड़ी हूँ मैं। मेरी बात सुन। बेटी, तू इस घर की बहू से, हर इतनी जोर जोर तो बोल दिया, अच्छी कोन लागे। अर म्हारा काम तो थम समझो ना, अगला तो ना समझदा जिसका गेला ब्याह कर रही हूँ। तू अपने काबू में कर ना अगले ने। क्या काबू में करूँ? वो होण दे जब काबू में करूँ ना। वो उसका 24 घंटे फोन नहीं कटता, 24 घंटे वो फोन पर लाग्या रहे है। फिर कौन छुटवाओगा? हम छुटवावां के? बेटी, लुगाई तो बड़ो के आदमी ने कुआं में गेर सके है। जिद अगला का पसंद है कोनी, मैं किस तरह बड़ो लूं मैं? शुरू वाले दिन न्यू कह दी थी, मेरा पसंद कोनी, मेरे घर क्यां की पसंद है, मेरे घर क्यां की वजह तै आई उरे ब्याह के ने। देख, म्हारा काम था, छोरा ब्याह दिया, तन्ने घर में इज्जत ना बोलते हो, जगह ना दियो, तो हम गलत हाँ। थारा एकले की इज्जत क्या हो है, जिद मेरा घर वाला इज्जत नहीं करता मेरी। देख ज्योति, हमने तो नहीं सोची थी, अक वो किसे गलत राह पे लिकड़े, इसते अच्छी हम ब्याह द्यां, अर अगली आप संभाल लेगी। हमने थोड़ी बेरा था अक यो आगे भी ना सुधरेगा। अर माँ, तू तो एक लुगाई है, तन्ने तो बेरा होना चाहिए था ना। और तन्ने तो अपने बेटे के जो ये उल्टे पवाड़े रच रखे, ये ढकण तई मेरी जिंदगी खराब कर दी। बेटी, बालक थोड़ा बहुत अड्डा टेढ़ा चाल जाया करे तो माँ बाप न्यू ही सोचा करे, अक दिखा सुधर जाएगा यो। अर हमने तो न्यू ही ब्याह करया था। तू सुधरे तो कोनी माँ। माँ क्यों कह, माँ की के गलती है? बूढ़ी लुगाई वा बेचारी के करेगी? देखण माँ गई थी, पसंद माँ ने करी थी, लेके माँ आई है तो और किसने कहूँ, तन्ने कहूँ के? तो माँ तो तेरे साथ कोई बुरा ना करे ने। छोरे किसे काबू में ना होंदे, तड़कै तेरे औलाद हो जाएगी, वा काबू में हो जाएगी। कोन्या हो स्याणे होए पाछे औलाद किसे काबू की। मेरे ते तो ताने मिलण लाग रहे ना। बेटी, के कहूँ मैं? धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाएगा। के ठीक हो जाएगा माँ? तो के चाहे? जिंदगी नरक होगी मेरी। अरे मैं एक तलाक तक हो रहूं इस घर में। बेटी, के बोलण लाग रही सै? हाँ, मन्ने अपणे घरां फोन कर दिया, मेरे घर के आण लाग रहे और मैं जाऊंगी। बेटी, तेरे बाप जिस दिन वा उसने छोड़ के आ जा ना, उस दिन मेरे धोरै फोन कर दियो, चाहे अपणा बेटा ने भेज दियो, लिया होगा, मैं तैयार हो जाऊंगी आण ते ही। बेटी। पर इब नहीं रुक सकती मैं इस घर में। तू जो बोलण लाग रही सै, ये बहुत बड्डी बड्डी बात है। अर तेरे बाप ने तो एक बारी मसां सी ब्याही, बेचारा गरीब आदमी, उसका दिल पर के गुजरेगी, तू उल्टी जाके बैठ जाएगी। मेरा बाप गरीब था ना माँ, इसे बात का फायदा ठाया थमने। ना बेटी, हमने कोई फायदा ना ठाया। थमने अच्छा भला बेरा था मेरी औलाद किसी है अर किसी नहीं, फिर भी थमने। ज्योति। बेटी, देख, ये टींगर ने, सत्यानाशी ने, निर्भाग ने, थोड़ी सी भी शर्म नहीं आई, हैं? भूंडा थोबड़ा का यो। माँ, जा शर्म मेरी कसम की भी लाज ना राखी, इसने नू भी ना सोची, तेरी माँ का दिल पर के बीतेगी, तू के करण लाग रहा है? तू क्यां तै रोवै माँ? आज शर्म की लाज राखता वो, तो ये काम पहले ही कोन करता। अरे, इब तो कम तै कम सुधरता ने। देख लिया, इसे बात का डर था, कदे इसने सच्चाई ना बेरा पाट जा। अर आज वो भी काम हो ही गया। हाँ, तो जिंदा जी मार दिए एक दो दिन के प्यार ने। अर माँ बाप, घरआली, परिवार ए छोड़ दिया इस टींगर ने। बेटी, के कहूँ, औलाद सै मेरी, अच्छी दुआ ना लेकर। माँ, अक्कल बड़े बड़े का लागे है, ठीक सै, और ठीक सै, उसने जो करना था वो कर लिया। अगली जावेगी तो भाई जावेगी, आप अपने सहारे के दिन रख लेंगे बहू ना, छोरे का सहारा होया करे। बेटी, ठीक है। घर तै बहू जाने तो कालजा पाट्या करे। अर अड़ोसी पड़ोसी रिश्तेदार के कहेंगे, "काल तो लाडू खा के आए थे और आज।" अगली साची जा सै माँ। हाँ माँ, बोल, के हो गया? बोलना के था, सत्यानाशी, जिस बात का डर था ना, वो ही काम कर दिया। किमें होया भी होगा तो? वा गई बहू। तो जाण दे, गई तो रांड कटी, मेरे तै क्यों बताण लाग रही है, बढ़िया है। और किसने बताऊं? माँ, मेरे तै ना कहो, ठीक है? काट दे फोन। के हो गया? किसका फोन था? के हो था यार, माँ का फोन था। और बंदड़ी कोन थी, करे थी टैं टैं, दिमाग खराब करे थी। फिर? फिर के, दिए मन्ने घुमा के दो चार। ये माँ का फोन था, नू बोली गई, माँ जाण दे, गई तो ठीक सै रांड कटी। अरे तलाक लेऊंगा उसते। और सुन मेरी बात, घर में बात कर ले ब्याह की, ठीक सै, कई दिन हो गए बस। के कहवै है, ब्याह की बात कर लो? दिमाग है सेंटर पे? मेरा तो सेंटर में है, तेरा ही डिग रहा दिखे है। देख विक्की, मेरी बात सुन, पहला थी और बात, जब तो तू अच्छी खासी नौकरी करा था, अच्छी तनख्वाह ल्यावा था, कमावा था, और इब तू जमींदारा करे है, और इब बात होगी दूसरी, और वो भी तेरा ब्याह हो लिया, मेरे घर के रिश्ता देखण लाग रहे हैं। मतलब ये तू मेरे तै ब्याह कोनी करे? तो मैं दूजबर तै ब्याह क्यों करूंगी? निशु, के बोलण लाग रही यार तू? सही बोलण लाग रही हूँ। और ऊँ भी जमींदारा तो म्हारे घर में किसे ने भी पसंद कोनी, तो जमींदार का तो ऊँ भी कोनी ब्याहवै, जब मैं बात भी कर लूँ तो। यार, या कोई बात हुई यार? तूने खुद मेरे तै नू कही थी, ठीक है, तू तलाक ले लेगा उससे, फिर ब्याह कर लेंगे आपां। अर इब तू मेरी बात तै मुकरण लाग रही है। तो मैंने कही थी, लेकिन मैंने नू ना कही थी अक मन्ने कती स्टैंप मार दियो, हाँ मैं तेरी गेला ब्याह ही कर लूंगी। तू एक बार नू देख ले, तन्ने टाइम कितना दिया था और आज टाइम कितना हो रहा है। तो निशु? निशु के करेगी? मैं मेरी जिंदगी के भी फैसले ना लेऊं के? तेरे भरोसे बैठी रहूं? मतलब ये सब झूठ है? जो भी तन्ने मेरे तै वादे करे, जो बोली, वे सब मजाक था? उन पे तो पाणी तू खुद फेर के गया है। तन्ने तो अपनी माँ बाबू की इज्जत दिखे थी ना, तो इब मेरी बारी है, मन्ने भी मेरे घर क्यां की इज्जत दिखे है। तू के सोचे, मैं उन पे के सपने पे पाणी फेर दूं? तो यार, मन्ने चाहिए इस चीज ने। मन्ने तेरे तै पूछी थी यार, मैं तेरे तै बिना पूछे थोड़ी करया ब्याह। पूछी कोनी थी, तन्ने मेरे तै बताई थी। निशु, तू तो नू ना करे यार मेरे गैल, तन्ने बेरा है ना, मैं जम्मा टूट जाऊंगा तेरे बिना। अच्छा, टूट जाओगा? आज तन्ने इस चीज का बेरा लाग गया कि तू टूट जाएगा। उस दिन मैं कितनी टूटी थी, जब तन्ने एक मिनट में नू कह दी, अक घर आले मेरा ब्याह करे हैं। तू सब कुछ भूल गया था, वो रिलेशन, वो फ्रेंडशिप, आणा जाणा, खाणा पीणा, सब कुछ। तू तो या चीज भी भूल गया कि हम कट्ठे रहा करते। तो मेरे पे के बीती होगी? अर न्यू भी जब खुद कै चोट लाग्या करे ना, तो बेरा लाग्या करे इंसान नै कि दर्द के चीज होवे है। सही कहे यार, मैं ये सोचा करता, हाँ विक्की, तेरी बाट देखे जा हवा, तेरे ते मिलण नै तरसे जा हवा। मन्ने के बेरा कि मेरे पीछे तू अपना ब्याह की तैयारी कर दी। पीछे तै ब्याह की तैयारी? अच्छा, मैं मतलब पीछे तै ब्याह की तैयारी करूँ और तू मेरे आगे ब्याह कर गया, वो कुछ नहीं। मन्ने तेरे तै पूछी थी नहीं सूं। तन्ने पूछी कोनी, तन्ने मेरे तै बताई थी कि मेरे घरक्यां नै कसम दे दी और ब्याह करना पड़ेगा, तो मैं के कहूँ, ना करे? और ऊपर तै तेरे घर के के कहवै थे, जात का बेरा ना, बरात का बेरा ना, के है अर के ना है, मैं इंसान ना थी के? अरे अच्छे घर में मेरा ब्याह होण लाग रहा है तो मैं क्यों नाटूं? मन्ने तो कोनी कही ये बात है। तो तन्ने ब्याह भी तो ना करया ना, अपने घरक्यां के आगे खड़ा भी तो कोनी होया। तो यार मैं उस तै न्यू ए नाट्या, मन्ने न्यू ए कही उस ताते। देख बाबा, मेरा पैंडा छोड़, मेरे घर के रिश्ता करण लाग रहे हैं और मैं ना ना करूं, और न्यू भी मन्ने दूज बर तै ब्याह करण में कोई शौक ना है। हे भगवान। ओ, आ गया माँ। कर लिए बात इसतै, के चाहवै था, होगी इसकी मनचाही। हाँ रे। क्या हो गया इबे तेरी? कर दिया ना घर का ऊट मटीला। अरे सत्ते, तेरे तै या उम्मीद थी मन्ने, अक तू ये करेगा। मार ले माँ, और मार ले। बाबू नै बुला ले, वो भी पीट देगा। भाई नै बुला ले, वो भी मार लेगा। तै बाबू नै अर माँ नै तो खा के छोड़ेगा। तू औलाद कोनी, कंस सै कंस। अरे घर की आई हुई लक्ष्मी, अर तन्ने घर तै काढ दी। शर्म है। और के करेगा तू? और इस तै बुरा के कर सका म्हारे साथ? माँ, सही कहे तू। मैं लायक कोनी तेरा बेटा पाण के। बेटा, मैंने ये संस्कार तो ना दिए तेरे। माँ, ज्योति मेरे लायक थी ना थी, किसी भी थी, पर कदे उसने मेरे तै यो एहसास कोनी होण दिया कि वा मेरे तै प्यार कोनी करती। अरे एक वा जिसके खातर मैं ज्योति नै ठुकराण लाग रहा था, 2 मिनट में न्यू कह दी माँ कि मैं कोनी करूँ तेरे तै ब्याह। और के? जानती मैं इतने कौन है तू? के कसम रे, मुँह करिए एक बार। हैं? अरे, तू तो इंसान की जूनी में अर मेरी कोख तै जानवर पैदा हो गया, जानवर। मन्ने तो अपनी औलाद कहंदे भी शर्म आवे। सही कहे माँ। कोनी माँ, मैं औलाद कहने के लायक। कोनी मैं तेरा बेटा। हे मेरे के के अरमान थे, मेरे बेटे ने बाजे गाजे ते ब्याहूंगी, बान तेल करूंगी, कुणबे परिवार का मान करूंगी, पर तन्ने मेरा सब कुछ करया कराया खत्म कर दिया। माँ, सुना है के? फोन कर ना, ज्योति ने बुला ले ना माँ। क्यों? ज्योति ने? अरे ये बात तू कह है? अरे तेरा मुंह तो जचा नहीं सके ये, हैं? अरे डट जा माई। मत दे तू जख्मां के ऊपर नमक छिड़के। माँ, वो मेरे लात मार के गई है, मेरे क्या है? जिसके धोरे नौकरी कोनी, के करूंगी मैं उसका? किस मुंह तै कहूं मैं मेरे घरक्यां ने इस तै ब्याह कर लूं? अरे इब तो न्यू भी तो दूज बर हो गया। बेटा, हाँ। मैंने तेरे तै ये बात सारी समझाई थी ना, समझाई थी कि नहीं? पर तन्ने तो मेरी एक भी ना सुनी। अरे निकर्मा, तू ना गया, हाँ भी क्यों गया? उसने ठुकरा दी बे। और भाई, उस तै तो वा ज्योति ठीक थी, भलाई वा डेगची कालज की ढाल काली हो, पर टिक तो घणा रही थी। ठीक कहे बेटा, काली पीली के करेगी, इज्जतदार घर की थी वा। और माँ। माँ, मैं तेरे पैर पकड़ूं माँ, बुला ले माँ ज्योति ने, मैं ले आऊंगा जाके माँ, तू फोन तो कर दे एक बार। बेटा, तन्ने तो जुल्म इतना कर दिया, बड़ी मुश्किल काम सै, पर कोशिश जरूर करूंगी माँ। मैं भी चाहूँ सूं बेटा, मेरे बेटे का घर बस जाए। कौण माँ इसी सै जो न्यू चाहवे? ज्योति। भाई। बेटी। बेटी, तू आ गई। भाई। बोल, इब भी किमे कसर है? ना भाई, मार भाई मन्ने। अरे मैं कोनी मारूं, मैं तो पहले मरया पड़्या हूँ। बेटा। किते माँ चार चौथा को छोड़े ही नहीं मैं। आया तो मन्ने बोड़िया तै कही थी या बात। मगर बेटा, अगर ये बात है ना, तो तू मेरे कहणे पै चाल, दिखा के ले आ जा तो इसके, मन उसके। ज्योति, देख, गलती तो मन्ने बहुत बड़ी कर राखी है, माफी के लायक कोनी मैं। फेर भी जिंदगी में कदे इसी गलती कोनी होवे। एक बार मन्ने माफ कर दे। ना स्याणा, न्यू ना बोलो। अर थाम ए क्यों गलती मानण लाग रहे हो? गलती तो मेरे पे हो रही है, मन्ने माफ कर दो थाम। बेटी, बस, थम दोनों सुथरी ढाल घर में प्यार तै रह ल्यो। उसतै बड़ी माँ बाप के लिए कोई खुशी ना होंदी। मोनू, तन्ने बहुत अच्छा काम करया बेटा, टूटता घर बस गया। के करूँ तो माँ, मन्ने मेरे बाबू पे, मेरी दादी पे, मेरे बापू पे, थारे पे यही तो शिक्षा ली है।